बरस जचना जचना जनेगी चूंकि सती 12 बरस आचर खूब बंध के छे राज बखरी शहर में माता गुरु मन राखी है ने अब ताना जारी आना या है गुरु बनिया बेटा परदेसिया बन आ बभाना रे जुमान रैना आदू दिना जुमा लैना यारे बभाना मां ना बस सवारी है ससुरारी यारे पवना जुमा लईने आदु बिना जुमा लईने यारे बाभाना मां अपन ससुरारिया हो। आहा माता कमला या छी राज बखरी शहर दुखनी महलिया जीव हत्या देखिए कि घर गए कि नहीं। आगे नानी नहानी सूता बाता गे महायु गे काटई आगा गोगे देवी गोढीनी। आगे नानी नानी सुतावा तगे माईयो गे काटई देवी गे गंगो गोरिनिया। आगे ही जे जी सूता बाके गे महायु गे बूढ़ई आ देवी गे महा गे जान हो। आगे वही तेरी सुतावा तगे माईयो गे बुनई देवी गे महाजालन। आगे सातम पहती जलवत गे महायु गे बांधियई आ देवी गे अमे सीमान हरी। आगे सातम पहती जलवा तगे माईयो गे बांधियई देवी की सीमान में। आगे सावर गुण सामर के तगे महायु के बांधो देवी की शरीर। आगे सावर गुण सामर के तगे माईयो गे बांधियई देवी की सीमान में। आगे निशि भागरतिया तगे मायु गे सुमरौ पांचो देवी कही लहके। आगे निशि भागरतिया रतिया तगे माईयो गे सुमरऊ पाँच गे देवी दही लाके। आगे सखी रही है सखी गे मायु के पांचो देवी की कही लहने। आगे सखी रही है साथ तगे माईयो गे पाँच देवी की गही लाने। आज क्या राती बिना मानेंगे माता याव तोहरे गईने। आवत सुमारी के है माता कावल अपन ससुरारिया में। सनसा सुना आहा गुरुमैन याची राज बकरी शहर हर दिन दिन पर बोहरा माता के चेला चटिया सबसे माता अवश्य सहारा रही है गुरुमैन। रानिया ने दे माता याद रखी है आहा गुरुमैन। रास्ता बहुत कठिनाई के रास्ता अवश्य सहारा रही है देवी। दरिया ने गई माता कांवल बेटा बा उपार में आ बताओ दुखनी महलिया जीव हत्या यश महल राज बखरी शहर देखिए क्यों घर में यकीन नहीं ए घर में, घर में अरे क्यों बेचारी में छ बेचारी के छ भैया? बेचारी। अरे तहन हम ब्राह्मण छी ब्राह्मण। भैया ने सुना दरवाजा पर बैठा अखन अखन ने बाबा छे ने माँ छे की लेबा सुनथी। सीताराम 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 सीताराम। ए बेचारी। हाँ भैया। अगर छी ऊंचे तऽ नहि सुनै छै तहन हो। अरे तखन हम ब्राह्मण छी ब्राह्मण। ए ओ भैया किलो दर्द लेने एलहन त बैठ तोरा सुनथी ने देबा दरवाजा पर। केहन पागल औरत छै हो बेचारी। हाँ भैया। अरे तखन इम्हर आब बेचारी तहन हम ब्राह्मण छी ब्राह्मण। सुबह सुबह के वक्त तखन तोरा दरवाजा पर एलियो बेचारी, इम्हर आब बेचारी। ए ओ भैया अगर तोरा सुनथी लेना छे तो चुपचाप बैठा नहीं आबै छिया। हाय रे सुंगठी के व्यापारी तऽ मछली के व्यापारी केहन पागल छै हो। हम कहै छियै तहन ब्राह्मण छियै ब्राह्मण तऽ कहै छै सुंगठी के व्यापारी तऽ मछली के व्यापारी। सीताराम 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 बेचारी। हाँ भैया। अरे तहन इम्हर आब बेचारी। आगे मैं ए ओ भैया कहै छै ने जे किलो दर्द लेने जाइ छै नहि देबा होतै। लागै छै पहिर आर छै तहन की हो ऊँचे आर तखन सुनै छै लागै छै ए बेचारी। हाँ भैया। अरे ब्राह्मण छियै ब्राह्मण तहन इम्हर आब बेचारी। आगे मैं गे मैं आई एते दिने राज बखरी में भेल अभी तक कोनो साधु महात्मा ब्राह्मण नहीं आयल हमरा दरवाजा पर। से ने तऽ देखै छै सही में के साधु महात्मा ब्राह्मण छै। आगे बेचारी। हाँ भैया। सुबह सुबह के वक्त तखन तोरा दरवाजा पर एलो बेचारी। हाँ भैया। बेचारी। हाँ भैया। 7 रात 7 दिन तहन बिना अन्न जल के तखन बीत गेले एक मुट्ठी भोजन कराबे बेचारी। आगे भैया कम से कम हम एहि दरवाजा पर आबै रहो भैया कोनो अड़ोसी पड़ोसी के पूछ लेतियो ककर दरवाजा छी ककर मकान छी तब भैया दरवाजा पर एतियो। जेहन तोहर सकल सूरत देखे छियै ने भैया हमरा दिल में ममता आबै छै। भैया ने सुनो जय निकालो भैया वही निका भैया तू जल्दी सिना हमरा दरवाजा के छोड़ के दोसर के दरवाजा चल जा भैया। बेचारी। हाँ भैया। की कहले दोसर के दरवाजा पर? हाँ भैया। देखो बेचारी भैया। हाँ बेचारी। भैया ये चल जा बात माना दोसर के दरवाजा पर चल जा। एक बात तो हम कह दी छे बेचारी। हाँ भैया। सुबह सुबह के वक्त तखन तोरा दरवाजा पर एलिए बेचारी बिना अंड जल के तहन हम 7 रात 7 दिन तखन बीत गेलिए बेचारी एक मुट्ठी भोजन कराबे बेचारी। ए हो भैया तोरा भैया गोर लागे में माना नहीं छे बेचारी गोर लागला लेकिन एक मुट्ठी भोजन तहन कराबे। अब की करिए हे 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 ला हे भैया हे ने सुनो हम कह छै हमरा हे दरवाजा हे ला हे हे अहि छिना तहन बैसे छी बेचारी। ए भैया ब्राह्मण। हाँ बेचारी। आगे मैं तोरा कह छै साफे चल जा साफे। तेना न बोलो बेचारी की हे साफ में बैठे हो हेला तहन हम साफे में तहन बैसे छी। आप की करिए ब्राह्मण की कमाए अरे बाजार खदे ए हे सुनो आगे कोने ते नगर के देवी देलकै बबना के। हमे तऽ कहलियै ई बदर खसौना के एक ठुनका मारलियै चलि गेलै तऽ देखै छियै डेढ़िया पर बैठल छै। बेचारी के बात तो हम कहिया। ए भैया, ए गोर लागै छै। गोर लागे में मना नहीं छै बेचारी। आज 7 रात 7 दिन बिना अन्न जल के तहन बीत गेलै बेचारी। एक मुट्ठी भोजन कराबे बेचारी। भैया एने सुनो, तोरा हम एहि खातिर कहै छियै भैया, बहुत प्रेम से समझाबै छियै। जेहन तोहर सकल सूरत देखै छियै भैया, हमार माँ कच्चे चिबा के खा जेतौ। हमरा खा जेतै? हाँ भैया, खा जेतौ। एक बात तो हम कहिया बेचारी। हाँ भैया। रे हाँ भैया, एना सुनो, हमार मार खा जेतौ तोरा। बेचारी। हाँ भैया। तोरा माँ के लिए अन्न पान नहीं बुझल, लोग के खाय छै। आगे माई गे माई, तोरा कहै छै की भैया, हमार माँ डाइन छै, डाइन। डाइन? हाँ भैया, गाछ हाँकै छै। बेचारी, जान के डर तो सबके नहीं है बेचारी। हाँ भैया, ई सही कहै छै भैया, चल जा। एहि खातिर भोजन जल्दी से ना करा दे, तखन जल्दी चल जा बेचारी। अब की करिए बबना भैया, इन्हें सुनो। हाँ। भैया, हमरा ई तोहर सूरत देख के भैया हमरा लागे दिल से नहीं दे छे भैया। हे भैया, भोजन करावे की बेचारी। गोर लागे छे भैया, गोर लागे छिया भैया। गोर लागे में माना नहीं है बेचारी, गोर लागला लेकिन एक मुट्ठी भोजन तहन करावे बेचारी। अरे बाजार खसो ना बाबना थत्तर। ए, ए पर। आगे मांगे आगे बाबा ना के बोली गई सुनी। हाथ छिकली हे बने। हम भात बिन करै छै नहीं गे माँ भैयो। ए बेचारी। आगे माँ। हाँ। केनी थत्तर ब्राह्मण दरभजा पछे। एक बात तो हम कहिया बेचारी। हाँ भैया। ई रोड पे जे ढकेल के दे देलो से ट्रैक्टर दिए चिपबो करतिए तहन। हने सुनो भैया। हाँ। एहि खातिर कहै छियै। की? कहै छै 7 दिन 7 रात से भूखल प्यासल छियै। ओ भैया एने सुनो, चुपे चाप जाने छ तोरा ले भोजन नन के तोरा दै छियै, मायला राखने छियै मरुआ के रोटी पोठी माछ के सब्जी भैया चोरा के माँ गेले मछोड़ा बाजार परसना आबै छै, खा लिये सीधे चल जइयो। मरुआ के रोटी? हाँ भैया, मरुआ के रोटी आ पोठी माछ के सब्जी। ए बेचारी। हाँ भैया। ई मारा बेचारी तहन। भैया रुका, सिक्का पर तू उतारे छे, चुपे चाप बैठा। अरे भैया, अला बकच अन्न छै एकरा घर में की हो बेचारी? भैया सिक्का में लटकल छे, चुपे चाप बैठा ने। अरे ई मारा बेचारी। अब की करिए बमना? बेचारी। हाँ भैया। मरुआ की गेलो, मरुआ के रोटी? मरुआ के रोटी पोठी माछ के सब्जी। सीताराम सीताराम सीताराम। बेचारी बुद्धि तोर लागे छै भ्रष्ट भए गेलै बेचारी, बुद्धि ज्ञान तहन नहीं छै की? की भेला? साधु संत के वैसे सब भोजन करबै छै, मर की करो ब्राह्मण के। हाँ। ई अन्न छोड़ के और कोनो भैया एहि खातिर कहै छै ब्राह्मण के कोन भोजन होइ छै आय? जाने छै बेचारी ब्राह्मण कोन भोजन करे छै? की? चूड़ा दही, दही चूड़ा, दह चूड़ा भोजन करे छै बेचारी। आगे माँ, चूड़ा दही, दही चूड़ा, दह चूड़ा भोजन। आगे माँ, आगे माँ, आगे माँ, कहियो हम नहीं तकलियो दही चूड़ा ककरा एक तकले हे। हाँ। है ना, सुनो ना, उठ के बैठा, उठ के खड़ा हुआ तू। कथी ले? बुद्धि तो हरा गेल तोहर, तऽ कथी ले उठ के खड़ा है? ए भैया। हाँ। भैया, हमरा घर में जब से जन्म भेलै ने, हाँ। हम नहीं जानै ई छी चीज ककरा। बाद में कहल जाइ छै बेचारी। बेचारी। एने सुन ने, मरवा के रोटी नहीं ने खाइ छो, मछली नहीं खाइ छो। ना, सीताराम सीताराम। एने सुन, सीताराम। जब उ चीज नहीं खाइ छो तो बस हम रखने छियै, बस सुन लो, परस नहीं आबै छै। सुनो ने भैया, परस नहीं आबै छै, खा के चलि जइयो। बस। हाँ भैया, बस छै घर में। ए बेचारी। हाँ भैया। मर पैसों का परसो छै। अरे ई बराबर बेचारी तहन आहा हम तक ना तब तक के लिए नखरा क्या दिए ताकि सती पहचाने नहीं रहल छै देवी बेचारी। हाँ भैया। की कहलो, 22 के पर्स लो? हाँ भैया, बस कल परस नहीं आबै छै, खा लियो, ओ चलि जइयो। 22? हाँ। 22 के पर्स छै? आगे माय, 22 के नहीं खेलो कहीं भी की? ओ समझ गेलिए, समझ गेलिए, 20 21 22। की कहलो? अरे समझ गेलिए बेचारी, 20 21 22। आगे बबना के बोली के सोनी बोली के गे समा अनमा हवा लागे बेन तारे हे गे माइयो। अरे बदर को सोना बबना। मैया। आगे माई, एक बात बदर को सोना बोल जाय छै। बाला छाला गरिया लागलियो हो देगे बाबा नमा अब ए हरे। बेचारी। आगे माई, गे माई। बेचारी, तहन गड्ढा में ठेल दिलो, गड्ढे में तखन रहती है की? तोरा सन के थेतर बबना रहते त गड्ढा में, पोखर में। अरे सुना सुना बेचारी, तहन एक बात तखन कहै छै बेचारी। हाँ भैया। अच्छा, तऽ 22 केना भेलै बेचारी? 20 21 22 23 24 25 26। बुढ़बक बाबन। हाँ। 20 25 26 23 करे छै। 22 तक। ए, 22 तक नहीं, 22 ककरा के जे जाने छो? नहीं। भैया, एने सुनो, जब रात में हमरा सबके दाय माय खाना बनबै छियै ओ आ सब मर्द पुरुष के खिया पिया के भैया, हाँ हाँ बेचारी। बाद में अपना खा लै छियै, जे बचि जाइ छै ने भैया, ओ तो ओकरा उठा पुठा के सिक्का पर रख दै छियै, ओकरा भोर के कहै छियै 22। आ रात के क्या रहै छै बेचारी? आगे बाबा ना के बोली गई सुन फाटे छै कले की जने। हाथ हाथ बिन करै छै नहीं गे माँ हाइयो। ए बेचारी। भैया, बड़ा मन गोर लाग। गोर लागे में माना न छै, गोर लागो, गोर लागला, लेकिन एक मुट्ठी भोजन कराबे बेच। एक बात जान ले बेचारी। हाँ भैया। आदि ब्राह्मण तोरा दरवाजा पर भूखल मर जेतौ बेचारी, हाँ भैया। तऽ तहन तोरा ब्राह्मण बध लिखता बेचारी। आगे ए भैया। हाँ। भैया, हमरा घर में मरुआ के रोटी मछली छोड़ के भैया, बस छोड़ के कुछो नहीं छे भैया। एक बात जान ले बेचारी, या ले बकच आन छै एकरा घर में हो मरबा के रोटी त 22 त 23। भैया, छै ई अरे इम्हर आब बेचारी, इम्हर इम्हर आब बेचारी। हे हे हे, ई छियै पात्रा। एहिमे की होइ छै? इम्हर आब बेचारी, एहिमे दह चूड़ा उचरै छै बेचारी। ई छियै पतरा? हाँ हाँ, एहिमे पकड़ा जेबहो। एहिमे दह चूड़ा उचरै छै, एहिमे पकड़ा जेबै? हाँ हाँ बेचारी। हमे? हाँ हाँ। पकड़ा कने पकड़ ले छै, बाजार खसो ना। केहन ई पागल औरत छै, एना एना करै छै। हाय रे बाप। पकड़ा जेबो। ऐ रे माइको के तोर एना एना करै छै। इम्हर आब बेचारी, इम्हर बेचारी। हाँ भैया। देखो। दाह चूड़ा उचरै छै बिचारी। कत्ता चूड़ा उतरे छै? हाँ हाँ बिचारी। केना उतरे छै भैया, बत बत। इम्हर आब बिचारी। आहा माता कमला, सती अभी अनजान छै देवी। बेचारी। हाँ भैया। हे हे, इम्हर आव, इम्हर आव बेचारी, इम्हर आव, इम्हर। तोरा पछबरिया घर में अच्छा। पड़का कार्तिक महीना के, ए बेचारी, हाँ भैया। पड़का कार्तिक महीना के दही पोड़ल छ बेचारी। आगे मागे पड़का कार्तिक महीना के दही पड़ल छै। हाँ हाँ बेचारी, और पड़का आघन महीना के चूड़ा कुटल छ बेचारी, पछबरिया घर में सिका पर छ बेचारी। पड़का अघन महीना के हाँ हाँ। कुटल छै? हाँ हाँ। आय में छै? हाँ बेचारी, पत्र बाजार खसो। ए, ई की कह देलो तहन बेचारी? हे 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 हे, एकरे चीर के फेंक देतिया। हे हे हे, एकरे चीर के फेंक देतिया। आ ई सब के छोड़ के दहिए चूड़ा वाला पार। बात बाबानी, आय में कहू दही चूड़ा उतरे छै जी बता। बेचारी, तहन हमर रोजियो रोटी के तखन तू नाश कैला बेचारी। हे हे, एकरे चीर के फेंक देतिया। हे हे, एकरे चीर के फेंक देतिया। आ ई सब के छोड़ के दहिए चूड़ा वाला तहन पार कह देल हो। आय में दही चूड़ा रहै? हाँ हाँ बेचारी, दही चूड़ा नहि छै तब की? तखन तू लाब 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 बेचारी, देखै छी बेचारी। हाँ भैया। तोर घरो चिरा गेलै बेचारी। की कहलो भैया? ए ऑपरेटर, माइक में आवाज दो। Hello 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 hello.